काल को मुख हिरदे हरि नाम, नित पथ संगत साध की, आजीवन मोख सुख राम। सब धरती कागद करूँ, सब वन कलम कराय। सात समुंदर साई करूँ, श्री सतगुरु गुण लिख्या न जाय। सतगुरु को एको शब्द मन कोई लेवे। सहज होत है संत दास, मुश्किल सुं आसान। भक्ति भक्ति भगवंत गुरु, चतुर नाम बपुए। जिनकी पदरज परसता, नासन विघ्न अनेक। राम सभा में राम राम, सभा ने राम राम। महाराज सतगुरु महाराज सुखराम जी महाराज अपणे अणबे बाणी रे मायने आपां ने समझावे है कि मनुष्य शरीर आपां ने मिलियो, काय वास्ते मिलियो आपां ने मनुष्य शरीर? बड़ा बड़ा देवता मनुष्य शरीर री चावना करे, क्यों कर रिया है? भक्ति रे वास्ते कर रिया है कि मने भी मनुष्य शरीर मिले और मैं भी भक्ति करूँ और परम पद री प्राप्ति करूँ। तो मनुष्य शरीर एक आपां ने 84 लाख योनि रे मायने सबती श्रेष्ठ है परमात्मा री भक्ति रे वास्ते। तो गुरु महाराज सौदागरी ग्रंथ रे मायने समझावे आपां ने कि आपे सौदो करवा ने आया, सांसा रूपी पूंजी लेने आया और सांसा रूपी पूंजी आपे अगर फालतू रे मायने, बातों रे मायने गमाई दी तो बाद रे मायने पिछतावणो पड़े। तो गुरु महाराज सौदागरी ग्रंथ रे मायने सबों ने समझावे है कि सौदागरी चल्या जीव सौदे, भरत खंड में आया। केई एक कर गया लाभ कमाई, केई एक मूल ठिकाया। सतगुरु महाराज फरमावे कि वो जीव अठे सौदो करवा ने आयो, भरतखंड रे मायने आयो। भरतखंड रे मायने आए ने केई एक जीव तो लाभ कमाई कर गया। लाभ कमाई यानी जो श्वासा रूपी पूंजी लेने आया, एक एक श्वास रे मायने 70-70 करोड़ नाम आवे, उणनी जाणकारी अंदर रे मायने कर ली। महाराज फरमाया हा कि अणगिनती गिनती नहीं, राम नाम की जोड़, एक श्वास में होत हैं सिमरण 70 करोड़। एक एक श्वास रे मायने 70-70 करोड़ नाम आवे। कदे आवे वे नाम? कि जो भेद ती भक्ति करे, यानी सांस और उसास रे मायने सिमरण करे, अपणा शरीर रे माथे 3.5 करोड़ रुमावली और सांस रे मायने 20 नाम और उसास रे मायने 20 नाम। सतगुरु महाराज फरमाया कि सांस आयो और उसास नी आयो तो राम राम सत रह जावे। तो सांस ने छोड़ और उसास ने महाराज समझावे उसास रे मायने कि उसास रे मायने 20 नाम आतो ही और 3.5 करोड़ रग रग रोम रोम रे मायने वा सता रो भान रह जावे, जाणकारी रह जावे, तो जदे जाए और वे 70 करोड़ नाम आवे। और आगे महाराज सतगुरु महाराज फरमाया कि अणगिनती गिनती नहीं, अणती आगे तो अणगिनती है, कोई गिनती नहीं है। राम नाम की जोड़, एक श्वास में होत हैं सिमरण 70 करोड़। जो भेद ती भक्ति कर, कंठ स्थान, हृदय स्थान, मध्य शून्य स्थान, नाभि स्थान, उत्पत्ति स्थान और गणेश स्थान है, छह पूर्व रो कवल छेदन कर और जो बंकनाल जो पिछम रस्तो पकड़े, मेरुदंड 21 गांठों ए पार कर और 21 सूत ने पार कर, मेरुदंड ती अला पिंगला ने जागृत कर और त्रिवेणी रे मायने तार मिलाय और चिदानंद ब्रह्म, शिव ब्रह्म और पार ब्रह्म रे परे जीते जी रह जावे। तो गुरु महाराज फरमावे कि केई तो सतगुरु रो ज्ञान धारण कर, केई एक कर गया लाभ कमाई। वे तो सतगुरु नु ज्ञान धारण कर और लाभ कमाई कर गया। एक एक श्वास री कीमत ने समझ, एक दिन रा 21,700 श्वास अपन ने खर्च करवा ने मिलिया, उणी कीमत ने समझ। केई एक कर गया लाभ कमाई, केई एक मूल ठिगाया। और केई जो मूल यानी सांसा रूपी पूंजी लेन आया, वे बातर बातर मायने गमाई देवे। तो गुरु महाराज फरमावे के इंद्र आद ब्रह्मादिक बंछे, यो नर तन है भाई। राम भक्ति और साध समागम, इसो लाभ इण माई। महाराज फरमावे है कि देवता रा राजा इंद्र वे भी मनुष्य शरीर री इच्छा करे और आपणे मनुष्य शरीर मिलियो तको है और आपे सिमरण नी करो तो अपनी अपनी भूल है। बतावा वालों री भूल नी है, बता रिया है। भजन भजन कहता सब कोई, भजन भेद बिना नाहीं रे। सभी आ बात केवे, भजन करो, भजन करो, सिमरण करो। भजन भजन कहता सब कोई, भजन भेद बिना नाहीं है। भेद सहित ज्ञान घट आवे। भेद यानी सांस और ऊंसास रे मायने। एक सांस में तो सभी कर रिया राम राम। और जो ऊंसास री कीमत महाराज, गुरु महाराज जो बताया, जो भेद सहित ज्ञान घट आवे, प्रेम भाव नेछो मन पावे, मोक्ष मिलण की तो एक ही उपाय, दूजी नहीं है सृष्टि के माई, संसार रे मायने और कोई उपाय नहीं है। तो गुरु महाराज फरमावे है कि इंद्र आद ब्रह्मादिक बंछे, देवता रा राजा इंद्र ब्रह्मादिक ए नरतन री ए भी इच्छा कर रिया है। नरतन में आए ने कई रेवे, राम भगत मनुष्य शरीर में आए और राम जी री भक्ति रह सके, और साध समागम, और साधो रो समागम रह जावे। इसो लाभ इण माई, नर तन बड़ो पदारथ पायो, भजन करो नर नारी। सतगुरु महाराज समझावे है कि वो आपणे नरतन मिलियो, मनुष्य शरीर आपणे मिलियो, वो एक बड़ो पदारथ है। तो सबाने केवे गुरु महाराज के भजन करो नर नारी, सिमरण जिसा बिसरिया सौदा। अबे गुरु महाराज सबो ने फरमा रिया है, नर और नारी ने दोई ने कह रिया है कि भजन करो। सिमरण जिसा बिसरिया सौदा, पशु संज्ञा ले धारी। और सतगुरु महाराज फरमावे है कि नरतन में आए, मनुष्य शरीर में आए, खावणो, पीवणो और सोवणो, वो तो काम पशु भी करे। सिमरण नी करे, सिमरण रो सौदो बिसर गया, तो महाराज फरमावे है कि उन्हांरी पशु संज्ञा है, वे पशु रे समान है। और समझावे महाराज कि जग के जंजाल जागता विपता, सांझ पड़ी जब सोयो। सूता विपत पड़ी सपना में, पशु उदाहल रखायो। सदगुरु महाराज फरमावे है, जके जंजाल जागता विपदा। जो दिन में जो काम करो नी, जागता रेवो ने जो काम करो नी, सांझ पड़ी जब सोय, और शाम रा जाए ने सो जाओ। तो महाराज कांई समझावे, जके जंजाल जागता विपता, सांझ पड़ी जब सोयो, सूता विपत पड़ी सपना में। और सांझ रा शाम रे मायने सो जावे तो सपना में भी विपता पड़े। पशु उदाहल रखायो, घर की गांगरत गयो जमारो। और सदगुरु महाराज फरमावे है कि अपणो मनुष्य शरीर आपां ने मिलियो और अपणा मनुष्य शरीर मायने अपणो जमारो कठे जाय रियो है कि घर की गांगरत गयो जमारो। अरे घर री गांगरत रे मायने अपणो जमारो यानी मनुष्य शरीर अपणो जाय रियो है। उदम आपदा माय, उदम रे मायने दिन में जो काम करिया हो पे, उण उदम रे मायने अपणो जन्म जाय रियो है, बीत रियो है। तो मूसे ठगे भरे कर ओदर, पशु संज्ञा आ पाई। मूसो केवे चूहा ने, अरे पेट भरे रो काम तो वो भी करे। तो महाराज सदगुरु महाराज फरमावे है कि आपां ने मनुष्य शरीर मिलियो, भक्ति रे वास्ते मिलियो आपां ने, और भक्ति नी करी तो बाद रे मायने पिछतावणो पड़ेला। तो गुरु महाराज समझावे है कि नर संज्ञा ज्ञान ध्यान गुण साध समागम, सिमरण कथा विलासा। जागे जिते राम ही सिमरे, सूता होई अभ्यासा। सदगुरु महाराज चार बातों बताई आपां ने। जने नर संज्ञा है, जो रामजी री भक्ति रे मायने रात दिन लागोड़ा है, उणां रे वास्ते चार बातों बताई कि नर संज्ञा ज्ञान ध्यान, ज्ञान और ध्यान री बात बताई, गुण साध समागम, अण मायने ये गुण है, साधां रो समागम रे जावे, सिमरण कथा विलासा। अरे मनुष्य शरीर में आए ने ही सिमरण कर सके, दूसरी योनि रे मायने सिमरण कर सको आपे? उणे मायने आपां ने वा बुद्धि नी है सिमरण करवा री। सिमरण कथा विलासा, कथा रो आनंद भी अबे ले सको, ओ मनुष्य शरीर रे मायने गुण है। तो महाराज सदगुरु महाराज समझावे है कि आपे सौदो करवा ने आया, अगर भक्ति नी करी, रामजी रो सौदो नी करियो, सिमरण रो सौदो नी करियो, तो कांई समझावे महाराज कि संसार कैसो है? माया मोह भरम की रजनी। अरे माया है, माया है, सब माया दिखे जको सब। और मोह, अरे वो मोह रे मायने पज गयो। माया मोह भरम की रजनी, ये भरम है अपणे मायने। और अणे मायने सूता जीव अधाई, और जीव है माया रे मायने और भरम रे मायने वो सूतो है। सतगुरु बाज करी एक ऐसी, सतगुरु तो एक ही बात करे, एक ही बात समझावे। सतगुरु बाज करी एक ऐसी, राम कहो मेरा भाई। हे भाइयो, राम राम रो सिमरण करो, राम जी रो नाम आप धारण करो। आ बात सतगुरु महाराज समझावे। और राम जी री भक्ति नी करो तो कांई रेला? आयो और पाछो आया है सो जाएगा रे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले। एक तो सिंहासन माथे जावेला और एक बंधे जंजीर, एक धर्मराज रा दूत पकड़ने ले जाएला और आगे मुओ और लारे मार पड़ेला गोंजरों री। तो गुरु महाराज समझावे है कि आपणे वो अवसर मिलियो भक्ति रे वास्ते, सिमरण रे वास्ते, सौदो करवा रे वास्ते आपणे एक अवसर मिलियो। मिनखा देह सुभ है औसर, ओ मनुष्य शरीर आपणे मिलियो, एक शुभ अवसर आपणे मिलियो। राम भजन लिव लावो, राम भजन री लिव लगाई दो। मनुष्य शरीर में आए और राम जी री लिव लगाई दो। और राम जी री लिव नी लगाई तो गुरु महाराज समझा रिया आगे अपनी बाणी रे मायने के भव सागर का दुख है भारी। अगर राम जी ती लिव नी लगाई तो आगे भव सागर यानी दुखों रो सागर है, 84 लाख योनि रे मायने 43,20,000 बरस तक भटकनो पड़ेला। गुरु महाराज समझावे आपणे कि भटकत भटकत नीठ मिल्यो है, भटकता भटकता 84 लाख योनि रे मायने, 84 लाख योनि कितनी है? 9 लाख तरह रा जल रा जीव है, 9 लाख तरह रा। कितना है? 9 लाख तरह रा जल रे मायने छोटो लगाए और बड़ा जो जीव है 9 लाख तरह रा। 10 लाख तरह रा कीट पतंगा, 10 लाख तरह रा कीट पतंगा और 11 लाख तरह री पक्षी योनि है। कितनी है? 1, 2, 4, 1000, 2000 नी है, 11 लाख तरह री पक्षी योनि है और 20 लाख तरह री घास फूस है। कितनी है? आ जो घास फूस है नी, 84 लाख योनि रे मायने है और 20 लाख तरह री घास फूस है और 4 लाख तरह रा पशु है। कितना है? जो चार पग ती चले नी, वे कितना है? 30 लाख तरह रा है। और मनुष्य शरीर 4 लाख तरह रा मनुष्य है। विचार कर लीजो, कोई काला है तो कोई गोरा है, तो कोई छोटी आंखियों रा है तो कोई बड़ी आंखियों रा है, तो देख लीजो। 84 लाख योनि 43,20,000 बरस रेवे। चार जुगा बीच एक ही बारा, चार जुग बीत जावे, चार जुग, सतजुग, त्रेता जुग, द्वापुर और कलजुग बीत जावे, उना 43,20,000 बरस रेवे और एक अवसर मिले हो। गुरु महाराज परम पिछतावा ग्रंथ रे मायने फरमाया कि भटकत भटकत नीठ मिल्यो है मानव तन अवतारा, सुरपत देव सकल सो बंछे। देवता रा राजा इंद्र वो भी वंचना कर रियो है। सुरपत देव सकल सो बंछे, मिले न दूजी बारा। बार बार वो मनुष्य शरीर मिले कोनी। बार बार नर देह नहीं रे, कर लो अपनो काज। जन सुखिया इण जीव री, मारा सतगुरु जी ने लाज। चालो नी रे हंसा अपना राम जना रा देश, वां पद को बंछे सदा रे शिव सनकादिक सेस। जामण मरणा जहाँ नहीं रे, जहाँ नहीं सांसा सोग। जामण मरणा जहाँ नहीं रे, जहाँ नहीं सांसा। तो अबे भक्ति करने उण देश रे मायने चालो। जो पछे बठो है, जन्म मरण नी है, मनुष्य शरीर आपणे इण वास्ते मिलियो। तो गुरु महाराज बार बार समझा रिया है कि मिनखा देह शुभ है अवसर। अरे वो मनुष्य शरीर आपणे 43,20,000 बरस रे बाद रे मायने आपणे मिलियो, भक्ति रे वास्ते मिलियो, राम जी ती लिव लगावा रे वास्ते आपणे मिलियो। तो गुरु महाराज फरमावे है, राम भजन लिव लावो, भव सागर का दुख है भारी, जामण मरण मिटावो, बार बार जन्मनो, बार बार मरणो, वो बड़ो भारी दुख है। संसार मायने माता रो पेट गंदो करनो, 9 महीना तक उठे, और मिले कई उठे? गर्भवास रे मायने कई मिले? मल और मूत्र मिले, मल मूत्र। और अपने अठे मनुष्य शरीर में आए ने अबे मल मूत्र साइड में पाछो देखो ही नी, देखो। लेकिन वठे 270 दिन तक ऊंधा लटकिया। देखो, थोड़ी गर्मी लागे नी, जरा आपे यूं फूका देवो, देवो नी। और उठे जठरा अग्नि रे मायने 9 महीना, 270 दिन ऊंधा लटकिया। गर्भ चेतावनी ने मायने गुरु महाराज सब बताया। तो महाराज समझा रिया आपां ने कि भवसागर का दुख है भारी, जामण मरण मिटावो। वो जन्मनो और मरणो, वो मनुष्य शरीर में आए, राम जी री भक्ति करने ही मिट सके, बाकी कोई योनि में वो मिटे नी है। तो गुरु महाराज फरमावे है कि सूता जन्म अमोलक बीते। अरे सूता सूता जा रियो है अपनो जन्म, हैं? सूता जन्म अमोलक बीते, जाग्या जब पिसतावो। जदे आपणे चेतनता आवे, गुरु महाराज रो ज्ञान सुणवा में मिले, आपणे चेतनता आवे, उण टेम रा पिसतावणो पड़ेला। चार अवस्था दीदी, बालपणो खेल गमायो, जवानी अहंकार मायने चली जावे, और मध्यम अवस्था बच्चा बच्ची शादी रे मायने बीत जावे, और लारे रेवे बुढ़ापो। तो गुरु महाराज फरमावे कि जवानी में आपे सब काम करना चाहो, लेकिन भक्ति जवानी रे मायने नी करो। भक्ति रो काम बुढ़ापा रे मायने छोड़ देवो। बाकी जितना ही काम है वे सब जवानी में करो। और बुढ़ापा रे मायने पछे श्वास नी चलेला, पछे संत केवेला के ऊं सांस रे मायने 20 नाम खेंचो, उण टेम रा कीकण आवेला, नाम आवेला, बैठनो ही हाथ में नी रहेला। गुरु महाराज चेतावनी दी है कि काला सूं धोला हुआ, सिर डिगमिग धूजे रे, आंख्यां सूं जे धुंधलो, कानां सुणे नाई रे, मुख लाळा ना साजरे, पग सो पड़े नहीं। अबे पग कठे ही रखणो रेवे, कठे ही पड़ेला। और सुणवा री बात तो आगे रह जाएला। अरे दिखणो कम रह जाएला। देखो, पहला नी कोई जरूरत नी थी, सारो लेवणो पड़े उन्ना। हाँ, ये सब नोटिस है। और काला बाल हा, पछे उण मायने डाई लगावणी पड़े, मायने कलर करनो पड़े। हाँ, पछे ओरिजिनल नी रेवे नी, डुप्लीकेट रह जावे वा तो। तो गुरु महाराज समझावे है कि मैं तने बूझूं रे प्राणिया, सनमुख कद वेला रे। अबे आ जीवात्मा परमात्मा थी बेमुख रेगी। अरे सन्मुख कदे रहेला? चेतावनी दे रिया आपां ने। पछे बुढ़ापा रे मायने भक्ति रहेला? नी रहेला। पछे बुढ़ापा में तो राम जी याद नी आवेला, दूजी बातों याद आवेला। अरे बा, ओ गोडा दुखे के, हाथ दुखे, पग दुखे, और घर वाला सब दूर रह जाएला, दूर। बस पड़िया रेवो एक साइड में, जो बनाए जो खा लो, स्थिति वा रह जाएला। तो करना है सो अब कर लीजो, मौसर जावे भागो रे, पल पल आव घटे तन छीजे, मरणो आवे आगो रे। आपे केवो नी कि मैं 80 साल रो रह गयो, मारी बात ने नी मान रिया। अपना उम्र रा 100 साल री उम्र अपने मिली और पछे बाद रे मायने 80 साल रा रिया, तो लारे तो 20 साल ही रिया नी, मोटा रिया के छोटा रिया? मोटा रिया के छोटा रिया? उम्र तो जाय री है। तो गुरु महाराज फरमावे है, सूता जन्म अमोलक बीते, जाग्या जब पिसतावो, जीवड़ो पड़्यो जंजाळा माही, सपने ही जन्म ठगावो। अरे गुरु महाराज फरमावे के आपो जन्म जाय रियो है, बीत रियो है, जो दिन गया नी, वे पाछा आवा वाला नी है। जन्मिया जको दिन रह गया लारे, अबे तो अंत काल दिन नेड़ा, अबे तो अंत समय रा दिन गिण लो। या कित्ता रिया? सतगुरु महाराज फरमावे है कि जीवन अलप अवध है ओछी। जीवन अलप, आयु ओछी है। माया सबे बिलाणी, जो माया झूठ कपट करे ने जो माया इकट्ठी करी, सब है जो दूसरों री रह जाएला। तीतर बाज काल यूं दाबे, आशा सकल विलाणी। और आशा वो सब बठे ही धरी रह जाएला। गुरु महाराज फरमावे है कि तन धन जोवन देखत जासी। अरे तन है, धन है धन, और जोवनपणो, वो तो देखतो ही देखतो निकल गयो, देखतो ही देखतो। जो देखो, अबे छोटा था जरे कांच रे आगे जाए ने कितनी बार यूं यूं करता, बढ़िया के ओ मारे जैड़ो कोई फूटरो नहीं है। तो गुरु महाराज फरमावे है कि वो तो देखतो ही देखतो, तन, तन केवे शरीर, धन, श्वासा रूपी पूंजी और जोवनपणो यानी जवानी, आ तो देखते ही देखते जाय री है, जाय री है, देखते ही देखता। ज्यूं बादल री छाया। गुरु महाराज दृष्टांत दे रिया संसार रो कि सूर्य रे आगे जो बादल आवे, वा छाया कित्तीक रेवे, तो अपारो मनुष्य शरीर कित्तोक मिलियो है। अंजलि नीर ओस का पाणी। आयु कितनी मिली अपन? क्षणिक मिली है। अंजलि, अंजलि केवे हथेली में, हथेली रे मायने पाणी राखो, देखते ही देखता उड़ जावे। हाँ, तो अंजलि नीर ओस का, ओस रो पाणी, सर्दी रे मायने ओस जमिया करे, वो ओस रो पाणी अपने कोई उनती कपड़ा नी धो सको और उनती प्यास नी बुझा सको, वो तो देखते ही देखता उड़ जावे। अंजलि नीर ओस का पाणी, सब सपना की माया। सपना रे मायने अगर माया मिल जावे, धन मिल जावे, तो वो तो आंख खुलतो ही ने रेवे, वो तो सपना में हो। तो अपन अणी तरीका थी वो मनुष्य शरीर मिलियो। जल्दी हूँ जल्दी, सतगुरु महाराज चेतावनी देवे, जल्दी हूँ जल्दी। देखो, अपे सिमरण कितो करो, 1 घंटो, 2 घंटा, हैं? सतगुरु महाराज सिमरण कत्यो करियो? पहाण पत्थर पर आसण मेरा, रैण नींद नहीं लीवी। अठे अपना बढ़िया बिछाई दिया। और उठे गुरु महाराज तो टेकरी माथे, पहाण पत्थर रे माथे आसन लगाए और 18 साल तक निस दिन जोर भजन हम किया, बरस 18 ताई बे, पाहण पत्थर पर आसण मेरा, रैण नींद नहीं लीवी वे। अतरो भजन आपे कर सको? और सतगुरु महाराज रा शिष्य हा राघोदास जी महाराज, आंधा हा, आंधा। अब वे तो कहे कि मैं तो आंधो दिसण को। राघोदास जी महाराज कई केवे, तालमपुर रे मायने रिया, तो वे आंधा हा, आंधा। तो वे कई केवे, अपन ने कह रिया कि मैं तो आंधो दिसण को, दुनिया आंधी होय जो राम न सूझे। हिरदा रे मायने वे तो केवे, मारे तो हिरदा रे मायने उजळो रियोड़ो, मारे तो रामजी महाराज मारे घट रे मायने प्रगट रियोड़ा है। और जो रामजी महाराज री भक्ति नी करे, आंधा तो वे है, मैं तो खाली आंधो दिसण को हूँ। और भक्ति कैसी करी वे? राघोदास जी महाराज भक्ति करी, जो चोटी बांध ने भक्ति करी कि रात में नींद नी आवे। सिमरण करियो ऐसो जबरदस्त। तो गुरु महाराज फरमावे है कि अपन ने वो एक अवसर मिलियो, सौदो करवा ने मिलियो है। अपना श्वासा, एक एक श्वास बड़ा कीमती है। अपना माता पिता, भाई बहन, कुटुंब कबीलो, कोई भी अंत समय आई जावे और एक श्वास भी कोई उन्हें दे ने कोई बोला ही नी सके, इतनी कीमत है। सतगुरु महाराज फरमाया, कहत हूँ कह जात हूँ, कहाँ बजाऊँ ढोल, एक श्वास में जात हैं तीन लोक को मोल। एक एक श्वास री कीमत ने समझो। गुरु महाराज रा ज्ञान थी अपे समझ सको, लेकिन अपनी बुद्धि वा नी है कि अपे समझा सको या अपे समझ सको। गुरु महाराज रा ज्ञान थी अपे समझो। सतगुरु महाराज फरमावे है, एक एक श्वास री तीन लोक रो मोल। अबे तीन लोक रो मोल, एक मकान रो मोल भी नी चुकाए सको, तो तीन लोक रो मोल कीकर चुकाए सको? ये श्वासा री इतनी कीमत है, एक एक श्वास कीमती है। गुरु महाराज, सतगुरु महाराज फरमावे कि मात पिता सुत नार सहेनी, सनेही इण ठग नगरी जीव मोयो। समझ्यो नहीं मुसाफिर पहली, जन्म ठगायर रोयो। गुरु महाराज फरमा रिया है कि ठगवा वाला घणा है, ठग घणा है। अबे देखो, सबो ने बता दिया, माता है, पिता है, सुत यानी पुत्र है, नारी है, एनो सबो ने ये अपनी थी स्नेह कर रिया है, प्रेम कर रिया है, लेकिन आ बात कोई नी केवे कि थे भक्ति करो। माया रे मायने, मोह रे मायने सब बंधीज्योड़ा है। तो गुरु महाराज फरमावे है, मात पिता सुत नार सनेही, इण ठग नगरी जीव मोयो। समझ्यो नहीं। गुरु महाराज रा ज्ञान थी समझ्यो नी, वो जीवड़ो समझ्यो नी। समझ्यो नहीं मुसाफिर पहली। अबे पहला तो वो समझ्यो नी। जन्म ठगायर, और जन्म ठगी जावे। बातों ही बातों रे मायने जन्म जाए परो, अंत समय नेड़ो आवे, उन टेम रा जमराज रा दूत अन्ने माथे मार देवे नी, उन टेम रा अन्ने रोवणो ही पड़े। रोवा रे अलावा कोई इलाज दूसरो नी है। क्यों कि राम जी री भक्ति तो करी नी, तो कुण सहायता करेला? और राम जी री जो भक्ति करी है, तो महाराज केवे है कि जमराज रा दूत नी आवे, दूरा से डंडोत साध के दर्शन चावे। गुरु महाराज रो ज्ञान बड़ो ऊंडो है, लेकिन समझनो आपणे ने खुद ने ही पड़ेला। कोई समझावे महाराज कि मैं मेरी में अवध गमाई, जन्म बधीतो बाता। मैं मेरी रे मायने, आ मारी ने आ, हैं? मैं मेरी में अवध, अवध यानी आयु, गमाई दी। जन्म बधीतो, और जन्म बातों ही बातों रे मायने गमाई दियो। सतगुरु महाराज जो बताया कि सांस और उसास रे मायने जो सिमरन रो सौदो करनो हो, वो तो मनुष्य शरीर में आए ने वो तो करियो नी, तो पछे जन्म बधीतो बाता, सिमरण सौदा कदे न कीना। अरे सिमरण रो सौदो तो करियो ही नी। और हीर मुसायो हाथा, और अपना हाथों थी वो हीरो मिलियो अपने, और हाथों थी अपनो हीरो गमाई दियो। तो एक अर्जस लोला, अबे टाइम कम रियो है। तो आई बात कबीर साहब केवे कि थारो हीरा सो जन्म गमायो भजन बिना बावरा, थारो हीरा सो जन्म गमायो भजन बिना बावरा। ना तू गयो रे सत री संगत में, ना तू हरि गुण गायो, ना तू गयो रे सत री संगत में, ना तू हरि गुण गायो। पछ पछ मरियो बैल के नाई, पछ पछ मरियो बैल के नाई। खायर सोयो उठ ध्यायो भजन बिना बावरा, थारो हीरा सो जन्म गमायो भजन बिना बावरा। यो संसार हाट बणिया को सब जग सौदे आयो। यो संसार हाट बणिया को सब जग सौदे। चतुर माल चौगणो कीनो, चतुर माल चौगणो कीनो, मूरख मूल ठगायो, भजन बिना बावरा थारो हीरा सो जनम गमायो, भजन बिना बावरा। यो संसार फूल चैमल को सुओ देख लुभायो, यो संसार फूल सेंबल को सुओ देख लुभायो। मारी रे चोंच निकल गई रूई, मारी चोंच निकल गई रूई, सिर धूनी धूनी पिछतायो, भजन बिना बावरा थारो हीरा सो जनम गमायो, भजन बिना बावरा थारो लाखा रो जनम गमायो, भजन बिना बावरा। यो संसार सपना की माया, ममता महल बनायो। यो संसार सपना की माया, सपना ममता महल बनायो। कहत कबीर सुनो रे भाई साधो, कहत कबीर सुनो रे भाई साधो, हाथ कछु रे नहीं आयो, भजन बिना बावरा थारो हीरा सो जनम गमायो, भजन बिना बावरा। देखो कबीर साहब कई समझावे अपना हरजस रे मायने कि थारो हीरा सो जन्म, अरे हीरा री कोई कीमत रेवे? तो मनुष्य शरीर रा जो श्वास मिलिया, उण श्वास री कोई कीमत है? अणगिनती गिनती नहीं, राम नाम की जोड़, एक श्वास में होते हैं सिमरण 70 करोड़। एक एक श्वास रे मायने 70-70 करोड़ नाम और आगे 1000 पांखरो कवल खुल जावे, उण टेम रा अणगिनती गिनती नहीं। अरे जो खाण खुल जावे उणने कोई कमी रेवे? तो हीरो री खाण खुल जावे, राम नाम रा हीरा रा। दरिया महाराज फरमाया, दरियाव जी महाराज फरमाया कि राम नाम के हीरे मोती मैं बिक रहा हूँ गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा, आवाज लगाऊँ गली गली। दौलत के दीवाने सुन लो, एक समय ऐसा आएगा कि धन दौलत और रूप खजाना यहीं धरा। हाँ, सब वो अठे ही रह जाएला। घणा ही फूटरा हा, लेकिन सब अठे एक दिन माटी में मिल जावेला। चेत सके तो चेत, थारो जोवनियो ढल जावेला। चेत सके तो। अरे अपन ने चेतनो है, मनुष्य शरीर मिलियो, संत अपन ने चेता रिया है। तो गुरु महाराज कांई समझावे, हीरा सो जन्म गंवाई दियो भजन बिना बावरा। भजन रे बिना सब झूठी बात है। 100 काम पड़िया है तो पहला नहावणो, 1000 काम पड़िया है तो पहला खावणो, और लाख काम पड़िया है पहला सिमरण। भजन बिना बावरा, भजन रे बिना सब झूठा काम है। तो कांई समझावे, ना तू गयो रे सत री संगत रे मायने, ना तू हरिगुण गायो। न तो सत री संगत रे मायने गियो। आ संगत है, सत री संगत तो वा है जदे आत्मा भी सत है और परमात्मा भी सत है। उणरो और उणरो सत ये तार जुड़ जाएला, एक में एक रह जाएला, उण टेम सत री संगत रहेला। तो ना तू गयो रे सत री संगत में, ना तू हरि गुण गायो, न तू राम जी रा गुण गाया। पच पच मरियो बैल के नाई। बैल रेवे नी, बैल उठाए उठाए ने मर जावे, अंत समय आई जावे। पच पच मरियो बैल के नाई, खायर सोयो उठ ध्यायो भजन बिना बावरा, थारो हीरा सो जनम गमायो भजन। भजन रे बिना सब बात झूठी है। तो गुरु महाराज फरमावे कि यो संसार हाट बणिया को, हाट केवे दुकान। गुरु महाराज फरमाया, मैं व्यापारी ज्ञान का, ज्ञान बिनज लो कोई। ज्ञान बिनज लो कोई, कसर राखो मत कोई। जो चावो सोई ज्ञान आण बूझो मुझ भाई। सुखराम ऐसा देवाळ है, है कोई लेवण हार। अमर लोक ले जावसूं, तामे फेरन सार। महाराज देवाळ है। अरे देवा वाळा है तो कोई लेवा वाळा ही तो चाहिए नी। कोई यूं करवा वाळा है तो कोई यूं तो करवा वाळा चाहिए नी। हैं? अबे देखो कोई बोलवा वाळा है तो सुणवा वाळा रे जरूरी तो आनंद आवे नी। तो गुरु महाराज फरमावे है कि यो संसार हाट बणिया को, सब जग सौदे आयो, पूरो संसार अने सौदो करवा रे वास्ते आयो। सौदागिरी ग्रंथ चल रियो है। तो गुरु महाराज फरमावे, चतुर माल चौगणो कीनो। अरे जो चतुर है चतुर, अपनी श्वासा री कीमत जो समझ लिया, जो चतुर है अपनी चतुराई में आया, वे तो अपना काम कर लिया। हाँ, एक एक श्वास रे मायने 70-70 करोड़ नाम आवे और अणगिनती गिनती नहीं राम नाम की जोड़। एक श्वास में होते हैं सिवरण 70 करोड़। तो मूरख मुलठी, अरे जो श्वासा रूपी पूंजी लेने आया संसार रे मायने, महाराज, यो संसार हाट बणिया को, बणिया रेवे नी, माजन रेवे, माजन अपनी पूंजी लगावे, तो अबे पूंजी लेने आया श्वासा रूपी, 76 लाख 77 करोड़ा, लेकिन भजन बिना भिकिया री। इतनी पूंजी लेने आया, खर्च कर रिया हो, और जो चतुर है, वे तो अपना श्वास ने, वे तो चौगुणा कर लिया, और बाकी तो मूर्ख। चतुर माल चौगणा कीना, मूरख मुलठी गया भजन बिना बावरा, थारो हीरा सो जनम गमायो भजन बिना बावरा। यो संसार फूल चैमल को, सुओ देख लुभायो। जंगल रे मायने चैमल रो फूल रिया करे, बड़ो अच्छो रेवे, बहुत दूर थी अच्छो दिखे। यो संसार फूल सेमल को, सुओ देख लुभायो। वो सुओ यानी आत्मा, अठे देख ने आ लुभायमान रेगी। सब देख परा और अठे लुभायमान रेगी। मारी रे चोंच निकल गई रुई। सुओ रेवे नी, उनी चोंच केड़ी रेवे, यूं तिरछी रेवे। ज्यूं वण चैमल रा फूल रे मायने चोंच लगावे और वा मायने वो लिपटी जावे चोंच। पछे वा वो खुले नी है। जो अबे अठे आए ने अठे मोह रे मायने फंस गया। माया मोह भरम की रजनी, सूता जीव अधाई। सतगुरु वाज करी एक ऐसी, राम कहो मेरा भाई। हे भाइयो, अगर राम जी री भक्ति नी करोला, तो बाद रे मायने बड़ी अंत समय रे मायने बड़ी फजीती वेला। तो गुरु महाराज फरमावे है कि मारी रे चोंच निकल गई रुई, सिर धूनी धूनी पिछतायो भजन बिना बावरा। यो संसार सपना की माया, ममता महल बनायो। यो संसार सपना की माया। वो संसार कैसो है? सपना की माया। ममता रूपी महल बणायो। कहत कबीर सुणो रे भाई साधो, कहत कबीर सुणो रे भाई साधो, हाथ कछु रे नहीं आयो, भजन बिना बावरा, थारो हीरा सो जनम गमायो, भजन बिना बावरा। राम राम। आज ओ समय रह गयो।